द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। थे पे दिल मां भी हिकु गज़ल लिखां, थे पे दिल मां भी हिकु गज़ल लिखां, नाकाम इश्क जी बणाए का दास्तान सां। चवनि थींदो आहे मुल्ह नाकामयाबीअ जो वॾो, तव्हां विसारियो वसो मां कीअं नाकामयाबु थियां। पंहिंजो वसो विसारे तव्हां नाकामयाबीअ जे हिमालय जी चोटीअ ते वञी वेठा आहियो ऐं मुंहिंजे लाइ नाकाम थियण जी का राह बाक़ी न छॾी अथव। तव्हां विसारियो वसो मां कीअं नाकामयाबु थियां, थे पई दिलि मां बि हिकु गज़ल लिखां। सूर सही सुहिणीअ विछोड़ो उहो पातो, सूर सही सुहिणीअ विछोड़ो उहो पातो, हलां उन्हनि राहनि ते हली हुई उहा जिता। चाहियां त थो पहुचणु कचे घड़े ते हुन भर, चिनाब खे मुंहुं ॾियण जो आणियां हौसलो किथां, चिनाब खे मुंहुं ॾियण जो आणियां हौसलो किथां, थे पई दिलि मां बि हिकु गज़ल लिखां। रोशन चिरागनि उमास जी राति आहे विधो मुंझाए, प्रभात जे इंतज़ार में वेठो घणी देरि अञा हुजां, प्रभात जे इंतज़ार में वेठो घणी देरि अञा हुजां, अची ॾिए कोई ॾसु कंहिं पीर जो नालो ॿुधाए। आज़ादु सचल त सेखराट उन खां छा सिखां, आज़ादु सचल त सेखराट उन खां छा सिखां, थे पई दिलि मां बि हिकु गज़ल लिखां, मां बि हिकु गज़ल लिखां। मां SP सर, गांधी नगर, कोल्हापुर।